खुशी के बात हे, जो ह अपन जो हमार कला है हाथ के, ओला हम ह दिखाए के जो मौका मिलिस हे, ओला हम दिखाए हन। और जगह और देश देश में अपन हमर जो फोटो है वायरल होवत हे, वो गदगद हो गया हमर दिल है। ये मूर्ति ल बनाए बर मतलब कतना दिन के प्रयास रहिस आप, मतलब कतना मेहनत लगिस ते? नमस्कार संगवारी हो, मैं छत्तीसगढ़िया में आप मन के स्वागत करत हूँ सीएम मान के। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, अभी गणेश चतुर्थी के पर्व चलत हे और यही पर्व में एक हमर मन के सामने बहुत ही वायरल गणपति जी, जे राधा कृष्ण के रूप में विराजित, लाखे नगर रायपुर में विराजित हे। और ये गणेश भगवान अतना इंस्टाग्राम में, यूट्यूब में, हर जगह वायरल चलत हे, मिलियन में ओखर व्यूज जात हे, पूरा इंडिया लेवल से बाहर तक, देश विदेश तक ये एखर वीडियो चलत हे। और ये गणपति महाराज कौन बना हे, वो जाने बर और आप मन ला दिखाए बर मैं लेके आया हूँ आप मन ला हमर छत्तीसगढ़ में ही भिलाई 3 से लगे हुए औंधी गांव में, जहां ये मूर्ति बने रहिस हे। तो चलो ओखर मूर्तिकार के पास हमन चलथन और देख सकत हो ये हवे ओखर यहाँ के। जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये आपके नाम बता देते संगवारी। मैं मूर्तिकार गिरधर चक्रधारी और सब जम्मो देखइया संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, सबले पहले आप लोग बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो कि आप मन के हाथ से बनाए हुए मूर्ति आज पूरा देश विदेश में वायरल चलत हे। का कहना चाहो ओकर बारे में? वो तो बहुत खुशी के बात है, जो ह अपन जो हमार कला है हाथ के, ओला हम ह दिखाए के जो मौका मिलिस हे, ओला हम दिखाए हन। और जनता के वो ह बड़प्पन है, ओकर हे हरे जो खुशी जो झलकत हे, जो जगह जगह और देश देश में अपन हमर जो फोटो है वायरल होवत हे, वो गदगद हो गया हमर दिल है भाई। आप पहले मूर्ति बनाए से पहले, इसे बनावत बनावत ऐसे सोचे रहो कि अतना वायरल चलही ये, मतलब अब आपके बनाए? प्रयास तो ऐसे रहिस हे, एकर पहली साल एक ठो दे रहन बप्पा क्यूट सा, अच्छा। वो जो बहुत वायरल होइस हे, और हमर प्रयास ये रहिस हे कि ओकर से ज़्यादा वायरल होए, और वो होइस हे, तो वो बहुत अच्छा लगिस हमन ला। अच्छा, ये मूर्ति ल बनाए बर मतलब कतना दिन के प्रयास रहिस आप, मतलब कतना मेहनत लगिस तेखर बारे में? वैसे तो मूर्ति के काम पकड़े रहेन भैया, तो 3 महीना करीब शुरुआत करे रहेन ओकर, और अच्छा। बप्पा तैयार करत 3 महीना हमन ला लगिस हवय। अच्छा, तो आपके साथ साथ वो आपके भाई वगैरह रहिस कि हाँ, मोर साथ में मोर फैमिली है, बड़े भैया है, छोटे वाला भाई हवय, और जो जितना सब काम करने वाला है, मतलब फैमिली के साथ साथ जो 10-15 झन जो वर्कर है, सब साथ में मिलके अपन काम करे हन। तो जो राधा कृष्ण के थीम में जो मूर्ति बने है, तो ओला मतलब समिति वाले मन आप मन ला कोई फोटो वगैरह दिखा के बनाए बर बोलिस कि सिर्फ आप ला एक रूप बताए रहिस कि ऐसन बनाना है, का? हाँ, ये तो आप मन अच्छा सवाल पूछे हो। एमे होथे का, जैसे सब समिति के मीटिंग होथे कि ये मूर्ति बैठाना है हमन ला, काबर साल भर तैयारी करथे वो मन भी कि अच्छा क्यूट मूर्ति बैठान, अपन अच्छा सोचे रथे वो मूर्ति ला बैठान करके। तो समिति में सब पहले चयन होथे कि ये मूर्ति बैठाबो करके, फिर आके हमन ला बताथे, भैया ये मूर्ति बनाना है करके। तो ओमे हमन ह थोड़ा से हमन देखथन कि मूर्ति कहीं गंदा तो नहीं लगत हे, अच्छा। है ना? ये बहुत बड़े सब सवाल आथे हमर मन के ऊपर, और खासकर हमन वो आथे, अगर गंदा बन जाथे मूर्ति तो कौन मूर्तिकार बनाए, ऐसे आ जाथे। तो एला पहले हमन फोटो ले एक बार देखथन कि कैसे गलत तो नहीं लगत हे, है ना, कहाँ सुधार करना है, कहाँ से थोड़ा से वो करना करके, तो ओला हमन थोड़ा बनाते हुए सुंदरता और क्यूटनेस भर के ओला प्रतिमा ल ओकर तैयार करथन। अच्छा, ये थोड़े ए तरफ आहू। और मतलब ये आप मन मूर्तिकारी काम ला कब से करत आत हो? लगभग मोला तो 8-9 साल मोला हो हे ट्रेनिंग के बाद मोर, अच्छा। हाँ, ट्रेनिंग थनौद से होए हे। अच्छा, मतलब आप भी जो शिक्षा ले हो, हाँ, थनौद से ले हो। मोर काखर पास से ले हो? मैं मोर गुरु जी के नाम बताना चाहता हूँ, मोर फूफा जी हरे मिलन चक्रधारी। अच्छा। हाँ, और हाँ, मिलन जी। और वो जो पूरा तुम वहाँ के तो काम सबो जानत हे, हाँ, हाँ। है ना, कला के गढ़ हरे वो ह, छत्तीसगढ़ के अपन थनौद, वहीं से ट्रेनिंग होए मोर। अउ आप मन के पास से कहाँ-कहाँ तक मूर्ति गे हे अभी तक? अभी फिलहाल तो यही साल जैसे अपन एक क्यूट बप्पा बनाए रहेन, ओकर बाद से मोर पास से तेलंगाना, हैदराबाद जो अपन है वो। अच्छा, मतलब अलग राज्य मन में भी उड़ीसा, गे हे? हाँ, और एक कांकेर वांकेर, अभी राज्य तो मतलब बाहर नहीं गए हे, कॉल आथे, आए भी रहिस हे ऑर्डर देला, लेकिन मोर थोड़ा से का है, क्वांटिटी कम में बनात हूँ मैं, हाँ, 27 से 28 मूर्ति रहथे गणपति बप्पा के, तो नहीं ले पाया हूँ, तो मन थोड़ा सा नाराजगी करिस हे, फिर ये बोलथे कि नेक्स्ट साल था तो जल्दी आबो भैया। अच्छा, आप मन सिर्फ ये कौन कौन से प्रकार के मूर्ति बनाते हो, मतलब मिट्टी के या प्लास्टर हाँ, पेरिस के नहीं, या अभी तो फिलहाल मोर ट्रेनिंग है जो मिट्टी में है और एक सीमेंटेड मूर्ति रहथे जो हमर सीजनली जाए के बाद में सब गांव-गांव में कहीं कृष्ण भगवान जी है, हाँ, नंदी है, तो ऐसे मंदिर वंदिर के लिए बनवाथे वो। अउ आपके पढ़ाई वगैरह अभी चालू है कि नहीं, मोर पढ़ाई भैया वही है, 8-10 साल पहले मोर हो गए कंप्लीट, 11वीं से 12वीं तक के ही मैं पढ़ पाया हूँ। मोर घर के परिस्थिति अउ थोड़ा कला के जो मोर लगन रहिस हे, वो मोला पढ़न नहीं दिस आगे। तो थोड़ा सा एमे ज़्यादा इंटरेस्ट रहिस हे, तो मैं थोड़ा देखते हुए यही लाइन में आ गया। अभी तो आप मन के पास बहुत सारा कॉल आवत होही कि आप मन अतना सुघर वीडियो, मतलब, सॉरी, मूर्ति बनाए हो, तेखर बर। एकर ले तो कॉल अउ बधाई बहुत ज़्यादा आथे। अउ सबसे बढ़िया तो मोला ये लगिस हे कि मोर गुरुदेव मन के फोन आइस हे, राधे भैया है, सनौद के फेमस मूर्तिकार है वो ह, ओकर कॉल आ रहिस हे बधाई दे बर। तो भैया ले भी बोले हूँ कि बहुत बहुत धन्यवाद भैया जो कॉल करे हो, अउ हमर गुरु जी हरे ओमन ह, तो थोड़ा सा अच्छा लगथे कि गुरुदेव मन कम से कम हमर कला ला आगे बढ़ाथे करके सराहना करथे, तो बहुत अच्छा लगिस मोला। वो रायपुर के कौन से जगह में हवे, अभी बता देते संगवारी मन ला। हाँ, भैया मन ला तब बता देना चाहता हूँ कि मोर जो क्यूट सा बप्पा है वो ह लाखे नगर चौक रायपुर में विराजमान हवे। कौन सी समिति द्वारा बैठाए गए? ये सिंधु युवा एकता गणेश उत्सव समिति द्वारा बैठाए गए है। ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया जी। अउ हम बात करबो, आप मंझला हर? हाँ, मैं मंझला वाला भाई हूँ, गिरधर चक्रधारी। अच्छा। और बड़े भैया है तिलक चक्रधारी, श्रवण चक्रधारी। तो चलो संगवारी, हमन थोड़ा बहुत तिलक भैया से घलो जानकारी लेबो, काबर कि वो मूर्ति बनाए बर उखरो बहुत ज़्यादा मेहनत लगे है। जय श्री राम, जय जोहार। जय जोहार। ये जैसे अभी रायपुर में आपके द्वारा बनाए गए राधा किशन के मूर्ति अभी पूरा देश दुनिया में वायरल चलत हे, ओकर बर का कहना चाहू? मतलब कतेक मेहनत लगिस आप मन ला बनाए बर? ओमे बहुत मेहनत लगिस हे, ओमे हमन तैयार वही करे रहेन कि कम से कम 3 महीना लगिस हे तैयार करे में। अच्छा। हाँ, खूब मेहनत करे लगिस हे कि जो हमर नाम चले आगे करके, उस हिसाब से हमन तैयारी करेन ओमे। आज आप मन ला कतना खुशी होत हे, अतना वायरल चलत हे वो? खुशी तो बहुत होत भैया, क्या है, अपने हाथ के जो कला है वो सभी मतलब बाहर के दर्शक है वो देख रहे हैं, पसंद कर रहे हैं, खुशी तो होता ही है। अच्छा, अउ आप मन भी कब से करत हो भैया मूर्ति के काम ला? मूर्ति के काम ला वही हमन मन के कम से कम 10 साल हो गइस होही, लगभग ट्रेनिंग के बाद 10 साल मतलब कंप्लीट हो गए बनात हमन। आप भी वही थनौद से ही ट्रेनिंग? हाँ, थनौद से ट्रेनिंग हो। फूफा जी है मिलन चक्रधारी। अच्छा। अपना गुरु जी है। अच्छा, ठीक। तो संगवारी हो, जैसे कि देख सकत हो, भैया मन बताइस हे कि कतना ज़्यादा मेहनत लगिस हे। अउ ये तरफ देख सकत हो, पूरा ये जो औंधी गांव के हवय ये ह, वो पूरा देख सकत हो आप मन, चारों तरफ माता जी के भी बड़े विशाल विशाल मूर्ति एमेर तैयार होवत हे। अउ साथे साथ अभी विश्वकर्मा पूजा के भी हे, तो विश्वकर्मा जी के भी यहाँ मूर्ति बर बने बर तैयार। तिलक चक्रधारी जी अउ गिरधर चक्रधारी जी से हम बात करे हन, तो बहुत ही सुघर लगिस हे। अउ देख सकत हो, ज़्यादा उखर उम्र भी नहीं है, अउ ये उम्र में अतना बड़े कलाकारी मन करिस हे, एक तारीफे काबिल है। अउ संगवारी हो, इसने नवा नवा वीडियो देखे बर हमर साथ में जुड़े रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।